मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह भगवान बलराम के जयंती के मौका में आयोजित किसान दिवस समारोह में शामिल होइन। भगवान बलराम और हल के पूजा करके किसान दिवस समारोह के शुभारंभ करिन। ये मौका में मुख्यमंत्री ने किहिन कि आजकल के समय में जब रासायनिक खाद के प्रयोग से खेती बाड़ी में प्रदूषण के खतरा बाढ़त हे, ऐसे में जैविक खेती ला महत्व देना काफी जरूरी हो गए हे। कृषि विभाग और भारतीय किसान संघ डहार ले संयुक्त रूप से आयोजित एक कार्यक्रम में इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के परिसर में प्रदर्शनी घलो लगाए गे रिहिस हे। किसान दिवस के मौका में आयोजित एक कार्यक्रम में मुख्यमंत्री किहिन कि किसान मन जौन भी नवा शोध या अनुसंधान करत हें, ओखर पहुंच किसान मन तक के जरूर होना चाही, तभी वैज्ञानिक मन के शोध या अध्ययन के फायदा वास्तव में किसान मन ला अउ ओखर माध्यम से प्रदेश और देश के जनता ला भी मिल पाही। ये कार्यक्रम में कृषि मंत्री रामविचार नेताम, रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल घलो मौजूद रहिन। मुख्यमंत्री ह विश्वविद्यालय के जैविक खेती डहार ले बनाए गे नवाचार आधारित स्टॉल के भी अवलोकन करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।